चिंतन शिविर के दौरान मुख्यमंत्री अउ छत्तीसगढ़ सरकार के मंत्री मन ह आईआईएम संस्थान के कार्यशैली के लीन हवे जानकारी अउ अवलोकन। रायपुर के भारतीय प्रबंध संस्थान में राज्य सरकार के मंत्री मन के चिंतन शिविर चलत हे। ये शिविर के आज दूसरा दिन रिहिस, जेखर शुरुआत के पहिली आईआईएम भारतीय प्रबंध संस्थान के अधिकारी मन मुख्यमंत्री अउ राज्य सरकार के मंत्री मन ला अपन संस्थान के कामकाज से परिचित कराइन। ये बेरा म मुख्यमंत्री अउ राज्य सरकार के मंत्री मन आईआईएम संस्थान के अलग-अलग शाखा में जाकर के वहाँ के कामकाज के अवलोकन करिन अउ उनकर कार्यशैली के बारे में जानकारी लेके संगे-संग अधिकारी मन से चर्चा घलो करिन। ये बेरा म आईआईएम संस्थान के निदेशक अउ वरिष्ठ अधिकारी मन मुख्यमंत्री अउ राज्य सरकार के मंत्री मन ला बताइन कि यहाँ प्रबंधन कौशल ला बेहतर बनाए बर कइसे ढंग से काम करे जाथे अउ कौन किस्म से प्रशिक्षण ले जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।